श्रीमन्नारायणीयं दशकम् 62 कदाचित् गोपालान् विहितमकसंभारविभवान् निरीक्ष्य त्वं शौरे मघवमदमुध्वंसितुमना विजानन्नभ्येतान् विनय मृदु नन्दादिपशुपान् अपृश्च को वायं जनक भवदा मुध्यम इति बभाषे नन्द स्वां सुतननु विधेयो मघवतो मको वर्षे वर्षे सुखयति स वर्षेण पृथिवीं नृणां वर्षायत्तं निखिलमुपजीव्यं महितले विशेषादस्माकं दृढसलिलजीवा हि पशवः इति श्रुत्वा वाचं पितुरयि भवानाह सरसं दिगे धन्नो सत्यं मघवजनिता वृष्टिरिति यत् अदृष्टं जीवानां सृजति खलु वृष्टिं समुचितां महारण्ये वृक्षा किमिव बलिमिन्द्राय ददते इतं तावत् सत्यं यदिह पशवो नः कुलधनं तदा जीव्यायासौ बलिरचलभर्त्रे समुचितः सुरेभ्योऽप्युत्कृष्टा ननु धरणि देवा क्षितितले तदस्तेभ्याराध्या इति जगदि तत्त्वं निजजनान् भवद्वाचं श्रुत्वा बहुमतियुतास्तेऽपि पशुपा द्विजेन्द्रानर्चन्तो बलिमददुरुच्चैः क्षितिभृते व्यदुः प्रादक्षिण्यं सुभृशमन्नाधरयुताः त्वमादशैलात्मा बलिमखिलमाभीरपुरतः अवोचश्चैवं तान् किमिह विततं मे निगदितं गिरीन्द्रो नन्वेष स्वबलिमुपभुङ्क्ते स्ववपुषा अयं गोत्रो गोत्र द्विषि च कुपिते रक्षितुमलं समस्तानित्युक्ता जहृषुरकिला गोकुलजुष परिप्रीतायाता खलु भवदुपेता व्रजजुषो व्रजं यावत् तावन् निजमक विभङ्गं निशमयन् भवन्तं जानन्नपि अधिक रजसा क्रान्तहृदयो न सेहे देवेन्द्रः त्वदुपरचितात् मोन्नतिरपि मनुष्यत्वं यातो मधुभिदभिदेवेष्वविनयं विदत्ते चेन्नष्ट त्रिदश सदसां कोऽपि महिमा तदश्च ध्वंसिष्ये पशुपहत कस्य श्रियमिति प्रवृत्तस्त्वां जेतुं सकिलमघवा दुर्मतनिधिः त्वदावासं हन्तुं प्रलयजलधानम्बरभुवि प्रहिन्वन् बिभ्राण कुलिशमयमभ्रे भगमनः प्रतस्तेन्यैरन्तर्दहनमरुधात्यैर्विहसितो भवन् मायानैव त्रिभुवनपते मोहयति कम् सुरेन्द्रकृद्गच्छेत् द्विजकरुणया शैलकृपयापि अनातङ्कोऽस्माकं नियत इति विश्वास्य पशुपान् अहो खिन्नायातो गिरिभिदिति सञ्चिन्त्य निवसन् मरुद्गेहाधीश प्रणुतमुरवैरिन्मम गतान् ಶ್ರೀ ಹರೆಯೇ ನಮಃ. ಶ್ರೀ ಪೊನ್ನು ಗುರುವಾಯೂರಪ್ಪನೇ ಶರಣಂ. ಶ್ರೀ ಚೋಟಾಣಿಕರೆ ಭಗವತಿ ಅಮ್ಮಯೇ ಶರಣಂ.
ಆನಂದ ಚಿನ್ಮಯನೇ ಶರಣಂ ನಾರಾಯಣ ಅಖಿಲ ಗುರು ಭಗವನ್ ನಮಸ್ತೆ ಸರ್ವತ್ರ ಗೋವಿಂದ ನಾಮ ಸಂಕೀರ್ತನಂ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ